ल्यो भाई छोरो, घणे दिन पहले अपणा एक देसी नाटक आया करता बा, जिसका नाम बहुत ज्यादा इंटरेस्टिंग था, बोल्या गब्बर फंस गया रंडा के। अर आज अपणा गेल्यां भी वा की वा बण रही थी भाई, खाली गब्बर रंडा की जगह आज लुगाइयां का फंस्या था भाई। लुगाइयां ने सवेरे सवेरे मेरे ती गोली दे दी। आज सदर बाजार में आपने कसूते जालिम जालिम आइटम खुआ के ल्यावांगे, व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई कैसे क्या गोली दी। पहले एक बार दिन के हैंडल मार ल्यां। तड़के तड़क लुगाई ने चा पाणी बणा के दे दिया भाई, उसके बाद जुट जाती हैं दोनों लुगाई भाई साफ सफाई का काम में। भाई मन्ने दो ही कंप्यूटर के काम थे, मैं खोल के कंप्यूटर बैठ जाता हूँ। फटाफट निपटा के अपणे कंप्यूटर के काम भाई तौलिया ठा के नहाण खातर बड़ूं था भाई, लुगाई मेरे सिर पर चढ़ जाती है, बोल्या माणस या एक्सरसाइज करण की मशीन है। तन्ने बेरा अपणा अनिल कै रुपये फूक के या मशीन लेके आया, बोल्या अपणा मोटापा कम करूंगा। मखा भाई रपिये रपिये फूकण क्यूं होया करूं, इस पाछे इस पर तौलिया ही सूख्या करे सदा। जब अनिल या मशीन लेके आया था भाई ताजा ताजा, हफ्ता 10 दिन तो इसका चारा या भाई, घंटा आध घंटा चलाता, उसके बाद तो भाई इस पर तौलिया ही सूखे थे। आ जाता हूँ मैं नहा धोई करके भाई जोत बत्ती करता हूँ, राम के नाम लेता हूँ, उसके बाद पूछता हूँ लुगाई से, मखा लुगाई ब्रेकफास्ट का क्यूकर के प्रोग्राम है? अब लुगाई ने बताया, बोल्या अर्चना लेके चाल लगी आपणे सदर बाजार में ब्रेकफास्ट कराण खातर भाई, चूल्हे की तो रोटी दे रे भाई, रायता तो कसूता ए जालिम हो उसका। लुगाई ने घणी ए तारीफ बैठा दी भाई अगले की रोटियां की, रायता की भाई, जमा तैयार हो जाता हूँ। मखा चलो तो चलांगे भाई। अर्चना न्यू बोली जी गाड़ी में कोनी चालो, पार्किंग की जगह ए कोनी। मखा यो काम और बढ़िया बण गया भाई, ऑटो कर लेते हैं, तीनों माणस बैठ जाते हैं। अनिल कर देता है मना, बोल्या जी मेरी तो कॉल है, अमरीका तो कॉल चाल रही है जमा लाइव। चलो मखा अनिल तू तो कर ले अपणी दिहाड़ी भाई, तेरी हम बणवा के बंधवा के ले आवांगे। उसके बाद पहुंच जाते हैं हम लोग सीधे सदर बाजार में। अर्चना हमने सब तै पहले लेके चली जाती है एक ढाबे के ऊपर भाई, जो बड़ा ए अपणा चूल्हा घाल रहा था भाई, कोले काले उसमें जळे थे, पर माल मसाला भाई का ही तैयार नहीं होया था। टाइम होया था भाई सवेरे के 10:30 बजे के आसपास का। भाई ने बताया, बोल्या जी 11:30 बजे के आसपास मेरा माल मामला रेडी होगा, इतना बाजार में तो खरीदारी कर लो। बस फेर के था भाई, अर्चना आगा आगा हो लेती, हम हो लेते उसके पाछे पाछे भाई, लेके चली जाती हमने एक स्पेशल दुकान में। बोल्या जी आड़े तो कंघा लिया करूं मैं। और भाई स्पेशल इस दुकान पर तो कंघा लेण की बात सुन के मेरे भी कान से खड़े हो जाते हैं। मखा रे अर्चना कंघा में के खासियत है भाई, कंघा तो कोई सा भी ठा के बाल बा ले। लेकिन अर्चना ने बताया, बोल्या जी इस दुकान का कंघे बिना मेरा रसाई ए नहीं आती। मखा भाई इसा के कंघा ले रहा लुगाई, अपणे भी लेके चाल एक दो कंघे आड़े तै। कंघ्या की खरीदारी करने के बाद भी अर्चना लग जाती है बाळां में लाण का जो क्लचर सा हो ना, बोल्या जी ये भी लेके जाऊंगी भाई। तीन चार क्लचर छांटती है, उसके बाद बाळां में लगा के देखती है। करीबन करीबन पांच छह क्लचर बाळां में लगाए भाई, उसके बाद जाके दो तीन इनके पसंद आते हैं जो बढ़िया कैचिंग पावर वाले थे भाई, पैक करवा लेते हैं यहाँ से। कंघे अर क्लचर का साथ साथ भाई टिक्की, बिंदी, लाली, पाउडर, लिपस्टिक भाई, साज सज्जा का और जो जो लुगाइयां का सामान होता है भाई छोटा मोटा, वो भी खरीदती है आड़े तै। और यो सारा सौदा खरीदण में भाई 20 मिनट लगती है। मखा भाई अर्चना टाइम तो कोनी होया, चाल किते और टाइम पास करांगे। अब अर्चना ने बताया, बोल्या जी मन्ने गुल्लू खातर पजामी लेणी है। उसके सामने भाई पजामी वाली दुकान थी, चले जाते हैं दुकान के अंदर भाई, जाते दुकानदार भाई ने पहचान लिया, बोल्या भाई साहब आपके तो सारे व्लॉग देख्या करां हम। बस फेर के था भाई, भाई के साथ हेलो करता हूँ, फोटो फाटो खिंचवाता हूँ, उसके बाद बताता हूँ, मखा रे प्यारे बाळक खातर पजामी दिखा दे वीआईपी क्वालिटी की। या बात सुणते भाई मंड जाता भाई गदा गद, बढ़िया क्वालिटी की पजामी ल्या के निकाल के देता भाई। एक पजामी मेरे तो पसंद आ जाती भाई, हरे हरे रंग की थी, चेक की, मखा ले ले भाई, सुथरा लागे है। इसके बाद एक पजामी अर्चना को भी पसंद आ जाती है भाई, दोनों की दोनों पजामी ले लेते हैं। छोटे बच्चे के भी बिल बनवाते हैं और भाई ने 10% का स्पेशल डिस्काउंट भी दिया। करके ने पेमेंट निकल लेते भाई, बाहर मिल जाते एक बहुत ही प्यारी बेबे भाई, अपणे सारे व्लॉग देख्या करते भाई। प्यारी बेबे के साथ भी हेलो करते हैं। उसके बाद लुगाई ने आगे दिख जाती है बोल्या करवा चौथ की थाली। पाछले कई दिनां तै लुगाई प्रोग्राम बना रही थी इस थाली ने खरीदण का भाई। जैसे जाती है भाई के पास और भाई ने बताए 500 रुपये पे, लुगाई थाली को वापस टेक देती है। पूछता हूँ लुगाई से, मखा लुगाई के बात, पाछले कई दिनां तै लेऊं लेऊं करे थी, क्यां खातर कोनी लेंदी? बोल्या जी कोई दिक्कत वाली बात नहीं भाई, अपणी स्टील की थाली भी उतना ही काम करेगी। धर के ने थाली आगे ने चाले तो भाई एक दुकानदार भाई ने रुक्का मार लिया, बोल्या भाई साहब आपकी तो बहुत घणे दिनां तै बाट देखूं था भाई, सारे व्लॉग देख्या करां। भाई के पास चले जाते हैं भाई, चाय पाणी का एंजॉय लेते हैं वहाँ। 10 एक मिनट आड़े भाई के पास लगाई थी, उसके बाद टाइम हो जाता है 11:30 बजे का, भाई पेट करा था करड़ करड़ भाई, पहुंच जाते हैं हम लोग सीधे ढाबे पे। ढाबा वाले भाइयां का भी माल तैयार हो गया था भाई। पूछता हूँ भाइयों से, मखा क्या क्या सब्जी है? तो भाइयां ने बताया, बोल्या जी दाल है अर आलू परमल की सब्जी है। मखा रे क्यूकर के खुआया करो? बोल्या जी थाली सिस्टम, एक कटोरी तो दाल की देंगे, एक कटोरी देंगे आपने सब्जी की, भाई सलाद लेणा हो तो पाछे बैठा काउंटर पे सलाद आला। मैं आड़े भाई तीन थाली कर देता हूँ ऑर्डर भाई, मेरी, लुगाई की, अर्चना की। मखा छोटा बाळक तो म्हारे गेल्ले ही खा लेगा, पर अर्चना ने बताया, बोल्या जी बाळक तो खावे कोनी। ऑर्डर करके भाई बैठा था टेबल पे आके भाई लुगाई न्यू बोली, कै थाली ऑर्डर करके आया? मखा लुगाई तीन करके आया। बोल्या माणस एक थाली ने तुरंत नाट जा भाई, मैं अर अर्चना तो एक थाली खावांगे, घणा कोनी खाया जा। मारता हूँ भाई ने रुक्का, मखा भाई साहब प्लान थोड़ा चेंज है भाई, थाली दे दिए सिर्फ दो और भाई रायते भी दो ही दे दिए। दूसरे भाई ने सलाद ल्याके दे दिया था भाई, गर्मा गर्म रोटी भी बढ़िया देसी घी में चोपड़ के भाई ल्याए गए भाई, हम पढ़ण बैठाए गए। खा पी कर रोटी भी वापस चालण का प्लान बनाते हैं तो अर्चना ने बताया, बोल्या जी म्हारे आड़े बहुत ही प्रसिद्ध जलेबी वाला भाई सरदार जी जलेबी वाला, चलो उसकी जलेबी और खुआ के ल्याऊंगी आपने। चले जाते हैं भाई सरदार जी की जलेबी वाली दुकान पर भाई, जाते हैं, मखा कितना के खाओगे भाई, पाइया जलेबी का प्लान कर लेते हैं। बोल्या जी खाणी है कि लेके जाणी है? मखा भाई आड़े खावांगे। अब मेरे तो न्यू जचा थी कि भाई न्यू मैं तो एक एक दो दो जलेबी खा लांगे, घणी ए जलेबी बच जाएंगी, वे ले चालांगे अनिल खातर। पर भाइयां ने इतनी स्वाद बना रखी थी भाई, सारी जलेबी खा जाते हैं हम। मखा लुगाई अनिल खातर तो अलग तै पैक कराणी पड़ेगी भाई, बन जाती है सलाह भाई, पाइया जलेबी करा लेते हैं पैक, उसके बाद निकल लेते हैं भाई, टोहते हैं एक ऑटो। ऑटो वाले भाई ने। पूछते हैं ऑटो वाले भाई से, मखा फलानी फलानी जगह चालण के कै रुपये लेगा? भाई ने बताया, बोला जी 80 रुपये लूंगा भाई। तभी लुगाई ने बताया, बोला जी आंदे हाण तो 60 रुपया में आए थे हम। अब नंबर था भाई ऑटो वाले भाई का बताण का, बोला जी आंदे हाण तो आप न्यून का आगे थे, शॉर्टकट था भाई, अब जाना पड़ेगा, यू टर्न मार के भाई आगे तो जाना पड़ेगा, 4-5 किलोमीटर बढ़ जाएंगे। मखा आ जा ना लुगाई, ठीक है बेचारे, इसकी भी दिहाड़ी हो जाएगी, बैठ के निकल देते और पहुंच जाते सीधे घरां पे। जाते अर्चना ने चाह बना के दे दी भाई, छोटा बच्चा गुल्लू तलस जाता है कुर्सी पे तै। सर लगता है भाई इसका जाके फर्श पर, सीधा बुढ़ाका उठता है भाई, घणी हाण तक सर को मसलते हैं भाई, जब जाके बालक उल्टा नॉर्मल होया। चाय पानी का एंजॉय लेने के बाद भाई निकलने का प्लान बना लेते हैं। मखा चाल लुगाई चालांगे, अपन एक अस्पताल में भी चलना है, एक हमारा बहुत ही प्यारा साडू साहब है, वो बीमार हो रहा है कई दिन तै। म्हारी पाछले कई दिनां तै या सलाह थी भी फेटण की, पर सूत सा नहीं बैठ रहा था। आज एक नंबर का मौका था, मखा चाल चालांगे। लुगाई ने भी तुरंत सामान पैक कर लिया। धर के ने झोला झंडा निकल लेते हम लोग भाई। जाना था हमने वेंकटेश्वर अस्पताल में भाई, सेक्टर 18 द्वारका पड़ा था भाई, बेरा पटता नहीं कहाँ कहाँ नहीं भाई, मैप लगा लेता हूँ। और भाइयों गुड़गाम में चारों तरफ तो बेरा नहीं कितने के रोड बना दिए भाई, मिनट 30 लगाते हैं सारे, हम लोग पहुंच जाते हैं अस्पताल के अंदर। नीचे बेसमेंट में ले जाके अपनी गाड़ी खड़ी कर देते हैं भाई, उसके बाद बैठ जाते हैं लिफ्ट के अंदर। जैसे ऊपर आए भाई दूसरी मंजिल पे, ऐसा लागे नहीं था भाई यो अस्पताल है। कोए दवाई पानी की बांस नहीं भाई, कोई पट्टी सट्टी, कोई चीरा चारा, कोई आग अड़ंगा, कुछ नहीं भाई, न्यू लागे जणो किते फाइव स्टार होटल में आ रहे हाँ। इतने में हमने लेण खातर आ जाता है एक बहुत ही प्यारा भाई, बोला भाई साहब आपके जो पेशेंट है ना वो आईसीयू में, उड़ै फोन ले जाना मना। हम कहा कोई बात ना भाई, फोन ने बाहर धर देंगे। फोन ने बाहर है भाई लॉकर रूम में जमा करा देते हैं। उसके बाद चले जाते हैं भाई से मिलने के लिए आईसीयू में। और भाई कसूता जिंदा दिल आदमी भी हंसता है, पाया हमने जाते। घणी हाण तक भाई के साथ हांसा बोला बतलाई करते हैं। उसके बाद ज्योति पहुंच जाती है अपने कुणबे के साथ। भाई आईसीयू में दो तै ज्यादा आदमी अलाउड नहीं थे भाई, हम लोग आ जाते हैं बाहर। मखा भाई ज्योति नीचे एक कैंटीन बन रही है भाई, हम कैंटीन में बैठे पावांगे और चले जाते भाई बालक बच्चा खातर कुछ छोटा मोटा आइटम खाण का मंगाते हैं। इतने में भाई अपना ज्योति वाला कुणबा भी मुलाकात करके आ जाता है। वापस वे बैठ जाते हैं गाड़ियों के अंदर। मखा भाई थम तो आड़े खड़े हो जाओ, हम नीचे जाके गाड़ी काढ ल्यावां। सारे के सारे माणस भाई अस्पताल में तै बैठ के गाड़ी में सीधे पहुंच जाते हैं उनके घरां पे। जाते इनकी कुत्ती जो है ना वो हमारी बाट देखती पाई, जमा छाती के पंजे लाण ने होगी। लेकिन इस बार हम इसके साथ कोई लाड नहीं करते भाई। कुत्ती के साथ पाछले गेड़े इसने एक हरकत कर दी थी भाई, मेरा दांत सा मारे दिया था, माड़ा सा ही बच गया बस। भीतर म्हारी बहुत ही प्यारी साली पूसी हमारी बाट देखती पाई भाई। जाते बर्फी बर्फी लेके आते भाई, लाडू लुड्डू लेके आते भाई, एंजॉय लेते हैं बर्फियां का और लाडुआं का। बोल्या जी आप खातर स्पेशल ताजा दूध काढ़ के ले आऊं भाई, कसूती बढ़िया चाय बनेगी ताजा दूध की। मखा ठीक है भाई, आप चाय बनाओ, इतने मैं दो घूंट मार आऊं होके की। आड़े पड़ोस में अपने बहुत ही प्यारे मित्रा का दफ्तर था भाई, होका भर आता, पाता उड़ै दो दो घूंट मार के होके के वापस आ जाता हूँ। मखा भाई म्हारी चाय सीळी होण लाग रही है। वापस पहुंच जाते हैं घर और भाई गां का ताजा दूध में स्पेशल चाय रेडी हो गई थी, एंजॉय ले रहे थे चाय का। तभी आ जाती है एक बहुत ही प्यारे फ्लावर की फैमिली। मैंने ट्राई किया कि हांडी में घी कैसे निकालते हैं। हाँ। वो ऊपर रखा उसका चलाने का, हाँ। वो तो मेरे से उड़ ही गया। क्या उड़ा रे? जी उड़ गया? घी नहीं उड़ गया, वो मशीन उड़ गई। अब वो हांडी में, तो मैं क्या करूं? उसको पकड़ के। अच्छा। हस्बैंड भी तो हरियाणा के, उनको लगा कि भाई मक्खन निकाल के दी, वो निकला ही नहीं मेरे से। ओ, भाई, इसको ट्रेनिंग दे के जाएगी, वो तो न्यू ना करे। ट्रेनिंग देने के अभी भी रखा हुआ है वो, क्या नाम, आता ही नहीं मुझे चलाना। या जो है ना, या जो हमारी सीनियर मेंबर है, ग्रुप लीडर, या होया करती। हाँ। और या बिना हांडी पानी में तै घी काढ़ देगी। हम तो दूध में कढ़वानी को। सबसे बड़ी बात पता है क्या, इसके दिमाग में क्लिक करी कि मेरी घरवाली का, मतलब, भाई पसंद करती है मेरी घरवाली, चले जाते तेरे को बता लेकर आया। सही। हाँ, इनका कॉल गया कि हाँ, आ रहे हैं। मेरे को अब भाई बस मैं 2 मिनट हरियाणा का माणस पर तो प्यार बणे कोनी, करया क्यूकर है? काफी देर तक यहाँ बैठ के हांसा बोला बतलाई करते हैं। उसके बाद म्हारी प्यारी बेटी झलक ने भाई दाल ऑर्डर कर दी, बोले 1000 ml दाल दे जाना भाई, मेरे टेंशन बैठ जाती है। मखा या कितनी क्या होगी? अब प्यारी बेटी ने बताया, बोले मौसा जी 1000 ml का मतलब है भाई 1 लीटर दाल दे जाना। मखा बेटा 1 लीटर कौन खाओगा? बोले कितने माणस हो रे, खाए जावांगे हम। बाकी भाई बात छोरी एक नंबर की कहती, माणस कई थे भाई, सारे के सारे दाल को खा जाते हैं। उसके बाद करते हैं बाय, मखा जी आज्ञा दे दो, हमने बहुत दूर तक जाना है। मान सम्मान की दिहाड़ी पकड़ने के बाद भाई कर देते हैं बाय और निकल देते हैं यहाँ से। भाई तेल की सुई आ जाती है जमा तली में, भाई रुक जाते हैं एक पंप पे, बोला जी म्हारा तो गैस गैस है। ढूंढते हैं अगला पंप, उड़ै जाके हजारां रुपया तेल घलवाया। मखा रात घणी हो रही भाई, ज्यादा भरवावांगे तो ज्यादा टाइम लगेगा। घलवा के तेल बोलते बतलाते हम लोग पहुंच जाते हैं सीधे घर। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।